राव जी फिल्म स्टूडियो के सभी दर्शकों का घणा मानो हार्दिक स्वागत है। राम राम सा, नूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आपारे साथे गांव सियारा सु नरसिंह जी राव जुड़िया है, जिको आपा लोगों ने राजा जनक री बात सुणावेला। आ बात आप लोग ध्यान लगा सुणजो, केड़ीक लागे कमेंट करन बता दीजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो और आगे भी शेयर करजो। और इन चैनल ने आप लोग ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, कोई भी नई बात अपलोड करां तो सबसे पहले आप लोगों तक पहुंच सके। हम नरसिंह जी सुणावे आप लोगों ने बात और केळा जी देवे हुंकारो, ध्यान लगा सुणो सा। आगे। सार बाबा सार, पलवा नी है लिगार। लिगार। दूबला सा टट्टू, माता सा टाट, बिसु बाता रा वे विचार। वाह राव जी वाह। के बात भली दिन पादरू, पेंडी जी पाक्या बोर, घर बिंडल घोड़ा जिणे, पछे लाडू जी मारे चोर। चोर। अकल ही अकल पाप से लागी। लागी। आधी रोटी 100 मण गहूं बा कुत्ती लेर भागी। भागी। तो बाता रा बीसवा लगावता तो टेम घणो जातो रे। अरे। अन काई हो के पुराना जमाना री बात है। अरे। के राजा जनक हा। अरे सा। तो राजा जनक हा जको काई करियो के विचार बणायो। अरे हमें राव जी हमें। के भाई आपां राज तो घणो ही कर लियो। अरे। अन अब आपां कोई भगवान री भक्ति करां, कोई तपस्या करां। अरे। तो अब राजा रे मन में विचार आयो, तो विचार आवता आवता राजा सोचियो। हाँ। के भाई आपणे धर्म दो होया करे, एक तो गृहस्थी धर्म है और एक सन्यासी धर्म। एक होया करे सन्यासी धर्म। अरे राव जी, अरे। तो आं मूं दोयां मूं काई के मोटो धर्म कियो है? किसो होवे, बा बताओ राव जी। हाँ, जको धर्म मोटो है, वो धर्म अपनावां आपां। ठीक है। जण अबे इरी परीक्षा लेवे तो अबे पूछे किने भाई? भाई, ज्ञान चर्चा यही पूछ बात लागे। हाँ, तो भाई, जको आदमी जी चीज रो जानकार वे, बिने पूछां आपां। तो ही पतो लागे। हाँ, जणा क्यों भाई, इरो ज्ञान तो किने है, कोई ऋषि है, कोई संत है, कोई महात्मा है, कोई महापुरुष है। अच्छो खासो आदमी जानकार है। हाँ, जानकार वे, बिने पतो है। अबे राजा जनक काई के नगर में ढिंढोरो पिटा दियो। अरे। के कोई भी नगर रे मायने ऋषि, संत, महात्मा, तपस्वी आवे, बिने आदर सहित मारे कने लेर आ जाओ। बतलाणो भाई आपने। हाँ, जद आयन मारे जको बात रो जवाब मिली, तो मैं आ थाने इनाम देऊं। ठीक है सर। अबे आपरी एक पूरा नगर में आपरे सब जगह ढिंढोरो पिटा दियो है। हाँ, बात फैलाई दी पूरी। अन इनाम री घोषणा कर दी है। ठीक। तो रोज संत महात्मा आवी, मोटो नगर हो। बा मोटो हो। हाँ, जनकपुरी। तो कणे दो आवे, कणे चार आवे, कणे एक आवे। आवता जावता ही रहे। हाँ, तो बुठे काई के आपरा आदमी छोड़ियोड़ा है। हाँ, कहेड़ो भाई। हाँ, तो ए केड़ो है भाई, जिनी खावां बाजरी, बिनी बजावां हाजरी। हाजरी। ए आपरी हाजरी बजावे। हाँ। अन महात्मा ने के आपने राजा साहब याद करिया। करिया है, पधारो। अबे राजा साहब रे कने जावे तो राजा साहब बाने ओ एक ही प्रश्न करे। पूछे। के हे महात्मा, हाँ। अबे मैं काई के कोई भक्ति करनी चाहूँ, तो मने आप बताओ के गृहस्थी धर्म बड़ो है, सन्यासी धर्म? हाँ, आ माने इनो बात रो तो बताओ। तो अब बे महात्मा काई के लाई भोळा, भगवान रो नाव जाणे और की बाने आवे कोनी। और भाई भगवान में हो बासो बाणे। हाँ, भगवान रे नाव माळा रे अलावा बाने क्या हो, इतो ज्ञान हो कोई नहीं है। अबे बा जवाब नी देवे, जण बो राजा जनक बाने कैद में कर दे। ठीक है। अबे यूं करता 4-6 महीना बीतिया, साल बीतियो, तो 10,000 साधुआं ने ए राजा जनक जेल कर दी। हाँ, 10,000 बार बार ही मां कैद में डाल दिया। हाँ, ज्यों आवे ज्यों आपरे जेल देवे। हाँ, उत्तर मिले कोनी, उत्तर मिले कोनी। जेल में डाल दे। इयां करता करता बे महात्मा अबे जेल रे मांय आपरे चक्कियां पीसे। अरे। अन अब बुठे मन में विचार करे। हाँ, है, घोड़ा री लीद पीसे अबे। के भाई अबे आपणे बचावण वाळो कोई है कोनी। हाँ। के अब धणी तो ऊपरलो धणी कुण? कुण है? भाई आज रे जन्म में कोई ने सजा वे तो हाई कोर्ट जा परे, सुप्रीम कोर्ट जा परे, आगो आगे दलील पेश कर दे। हाँ, पुरानी टाइम री बात है। पुरानी टाइम में तो राजा ही जज हो, राजा रो जको निर्णय हो, जको फाइनल हो। फाइनल हो, अंतिम फैसलो। हाँ, क्या नी राजा जोगी इंगन जळ जाणी उलटी रीत, डरता रहो परसा में थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। अबे बे संत महात्मा क्यों भाई, आपां ने अबे बचावण वाळो है तो एक ईश्वर है। ईश्वर रे नाम से बच सकां। और ईश्वर रे अलावा, भगवान रे अलावा आपां ने कोई बचावण वाळो है कोई नी है। वाह राव जी वाह। ए 10,000 ही महात्मा भेळा है। आहा। एन अबे सच्चा मन ऊं भगवान ने अरदास करे। करे है भाई, सच्चा दिल ऊं। हाँ, सच्चा दिल ऊं के हे भगवान, म्हां अगर मूर्ख हां, चाहे अज्ञानी हां, चाहे ज्ञानी, बेज्ञानी, कुछ भी हो, कुछ भी हो, पण हां थारा भगत। भगत हां, जो लाज राख तू। ए म्हाणी लाज राख, एन थारे नांव रे अलावा म्हाने कीं आवे कोई नी। एन भाई दूसरा भी नी मानेला भगवान ने। हाँ, जणा भगवान ने कांई के सच्चा मन ऊं भगत पुकार करे नी, जणा भगवान ने कांई के बांणी सहायता। हाँ, भगत रे बस में भगवान। हाँ, क्या नी, भगत रे बस में भगवान है। ए अबे सच्चा मन ऊं भगवान री 10,000 एक हाथे पुकार करी है। अरे। एन भगवान विष्णु रे कानां रे मांय आवाज गी। गी है। एन भगवान विष्णु कियो रे भगत है भोळा डाळा। पहुंचगा। एन ए तो आपणो नांव ही जाणे बेचारा। हाँ। एन ए नांव रे अलावा तो आने कीं आवे कोई नी है। तो अबे आपां ने आने बचावणा पड़ी। पड़ी भाई। भगतां में भीड़ पड़ी। हाँ, जणा भगवान कांई के अष्टावक्र नांव रा एक ऋषि जको हिमाचल में आपरे तपस्या करे आगा। अच्छा। पहाड़ां रे मांय। पहाड़ां रे मांय दूर। पहाड़ां रे मांय दूर। आपरे पल लगायोड़ी, अन 12 वर्ष कोई आ पल खोले कोई नी, भली चिड़िया आळो घालो भली डाढी। हाँ, डाढी में भली चिड़िया आळो घालो। जणा भगवान बठूं विष्णु भगवान अष्टावक्र जी कने गया। अरे। अन जान कियो रे ले भगत आंख्यां खोल। ठीक। आगे भगत आंख्यां खोली तो भगवान चार भुजाधारी, एक हाथ में शंख, एक हाथ में धनुष, एक हाथ में गदा। गदा। और एक हाथ में कमल रो फूल। अरे राव जी, अरे। अन देखियो, ओ हो हो। वाह भाई। दिन घड़ी दिन भाग होना रो सूरज उग्यो, आज भगवान विष्णु आप पधारिया। खुदो खुद। खुदो खुद। अबे अष्टावक्र जी भगवान विष्णु ने हाथ जोड़ भगवान री स्तुति करी। करी है। अन कियो भगवान आज बहुत ही अच्छा भाग्यशाली हूँ। जको देखो आज, जको आज मने आप दर्शन दिया। दिया हो। भगवान कियो भाई दर्शन तो दिया हूँ, पण म्हारे कांई थारूं एक काम पड़ियो। जण आया। जण आया हाँ। अरे कियो भगवान रे दुनिया ऊं काम भगवान ऊं पड़े। मांगे जको पूरी दुनिया भगवान कनूं मांगे। मांगे। अन म्हां तो थांणी चरणां री धूल हां। धूल हां। अन म्हां तो थांणी माळा जपां दिन अन रात। दिन रात, एक रात करां। अन मैं छोटो आदमी, एक छोटो संत, थांणो नांव लेऊं। अरे। अन म्हारूं आज कांई काम पड़्यो, म्हांमें एड़ी कांई शक्ति है जको मैं थांणो काम काढूं थांणो। हाँ, काम काढूं और म्हांमें इतनी कांई है शक्ति जको आप बताओ आप। जणे कियो रे भाई, एड़ी बात है अष्टावक्र जी। म्हारे कांई के थारी का संत महात्मा भगत भगवान रा और ही है। हाँ, है। जको बे कांई के म्हारो नांव ही जाणे, बाने ओ तो कीं आवे कोनी। आवे कोनी। जको बाने भगतां रे मांय आज दुख पड़गो। राजा जनक है जको बाने एक सवाल पूछियो, बीरो उत्तर बाणूं दरीजियो कोनी। हाँ। जको अब थाने अठूं जनकपुरी जा, अन बान भगतां ने कैद मूं छुड़ावणो है। हाँ। अन जनक जी रो मार्गदर्शन करणो है। ठीक है। बाने शिक्षा देणी है। वाह भाई राव जी वाह। अबे अष्टावक्र जी बठूं रवाने व्हिया। हाँ। अर जनकपुरी 2 दिन में आयगा, पहुंचा 2 दिन लागा तो, 5 दिन लागा तो। हाँ, वे पड़कड़ा पड़कड़ा करते ही आया। हाँ, अबे आ अन बगीचा रे मांय आपरो धूणी धुकाई दी है। तो अबे कांई के बठे बे इनाम रे भूखा आदमी तो छोड़ियोड़े ही। हाँ, वो जावे कि वो इनाम देवे जाकी कोनी। अब कई दिनों महात्मा जी आया, क्योंकि जी टाइम राजा जनक बाने संत महात्मा ने जेल में देवता नी। तो आवता कोनी। बा हवा फैल गई के प्रश्न पूछे अन जेल में देवे। जेल में देवे। जणा ब्यूं 50 किलोमीटर पहला ही लोग रस्तो मोड़ देता। अरे। के जे जनकपुरी री सीमा में घुस गया, अन जे कोई सैनिक पकड़ लियो, तो आपां ने जेल में देई। देई। जको नेड़ा नेड़ा लोग एरियो छोड़ दियो। छोड़ दियो, हुणियो जी लोग पाछा गया। अन बाने अष्टावक्र ने देखियो। अरे जी। अष्टावक्र कांई के शरीर हूँ कई जगह कुबा उबा यूं मतलब थोड़ा समस्या ही। हाँ, कोई रंग रूप में। रंग रूप में थोड़ा कुबा हा। ठीक है। तो बा तो एक भगवान री जेड़ो भगवान शरीर दियो जेड़ो हो। हाँ, ईश्वर देवे जिसो बढ़िया है। जण अबे बे आर कियो लो महाराज, थाने राजा जनक जी बुलाया है। ठीक है राव जी। जणा कियो रे भाई, म्हां तो कांई जंगल में रेवण आळा। हाँ। और भगवान री माळा फेरण आळा। अरे। म्हाने कोई राजा तेजो कीं लेणो देणो कोई नहीं है। क्यों म्हाने कोई धन चाहिए नी, माया चाहिए नी। मैं तो भगत हाँ, भगत हाँ, मैं तो अठी माळा फेरां, म्हां तो अबे धूणो धुकाई लियो। अब जाणण आळा कठे नहीं है। जाणण आळा कठे हाँ कोई नहीं है। बे कियो बाबजी प्रेम हूँ हाल जाओ, पछे टिंगा टोली कर ले जावां। ले जाओ ऊंचा बाबजी। जण अष्टावक्र देख र कियो, रे बेटी रा बाप, म्हारे जको शरीर है नी, बिने थे दंड दे सको, बिने सजा दे सको, पण म्हारी जको आत्मा है नी, बा थारे हूं हाले न कोई थारे राजा हूं हाले। किणूं नी हाले, आत्मा है। म्हारे जको किरी बस में है कोई नी है। हाँ भाई, थारो राजा है जको म्हारो शरीर ने उठान जेल में दे सके। पण आत्मा ने नी दे सके। आत्मा ने दे सके कोई नी है। वाह राव जी वाह। मन है जको थारे राजा रे वश में हुवे कोई नी है, हमें जी। अन बे सैनिक मन में होचियो रे, ओ महात्मा तो कोई पहुंचियोड़ो है। पहुंचियोड़ो पुरुष है। इत्ता महात्मा ने आपां पकड़िया। कोई जवाब नी दियो। पकड़ता जणा एड़ो जवाब कोई दियो कोनी। कोई नी। अन हियो देन ताव चढ़तो। हाँ, कोई दूसता। हाँ, कोई पग पकड़ता, कोई हाथाजोड़ी करता, कई रोवणा रोता के बाबूजी, गाय हूं म्हाने छोड़ दो। छोड़ दो, भाजता नाय जाता कई तो। नाय जाता, आधी रात रे। ओ महात्मा जो एकदम निडर जवाब दियो है। हाँ, जवाब तो दियो है। के भाई, म्हारे जको आत्मा है जकी थारा राजा रे बस में है कोई। हाँ, तो वो की जाणीकार है? देखो, आपां ने जे पकड़ ले जाओ की श्राप दे दे। तो हाँ, दे ही सके भाई। तो पहला हालां आपां राजा साहब ने आ इतला करां। हाँ, के भाई, एड़ो संत आयो है। आ बात राजा साहब ने जान की भाई, एक कुबड़ो है, चारूं मेर तो चार शरीर में कोई आठ, एक तो मांय आंटो डेडो है। आंटो डेडा है, खाडा खोपचा है, शरीर में बेडोल है। हाँ, ने के भाई, म्हारी जको आत्मा है जकी थाणे राजा रे बस में ही कोनी। अरे जी। तो राजा मन में कियो भाई, शरीर है जकने राजा ले जा सके, पण म्हारी आत्मा ने दंड दे सके कोई नहीं है, कोई भी नहीं दे सके। अन आ म्हारा थारा राजा मन कैद करे कोनी आत्मा ने। अरे जी। राजा कियो रे भाई, एड़ा महात्मा ने आपां सामा चालो। ठीक है। अबे आपरे राजा बठूं कई के उरबाणा पगा। ठीक है। यानी संत मिलण को चालिए ने छोड़ सब तज अभिमान। मान। ज्यूं ज्यूं पग आगे धरे, ज्यूं ज्यूं कोटि यज्ञ समान। समान, एक बहुत कोटि समान या करे। हाँ, एक पग ही यज्ञ समान या करे। के भाई संत ऊं मिलने चालनो है तो अभिमान छोड़ चालनो है। हाँ, तो ही मिले भाई। क्योंकि आपां संत रे कने एक याचक बण जावणो है। सही। याचक यानी मांगने वालो। वाह राव जी वाह। संत ऊं आपां ने शिक्षा मिले, जकूं आपणो जिंदगी उद्धार है। उद्धार है, गुरु है नी भाई। गुरु है, बाकी आपां करोड़ों रुपया खर्च करां नी तो जिंदगी उद्धार वे कोई नहीं है। संत महात्मा रो शब्द लाग जा नी एक ही, तो आपणो जीवन कई पार है जा। बाणो तो आशीष, आशीर्वाद ही बहुत बड़ो या। बड़ो या करे। तो अबे आपरे संत ऊं मिलने गया है, अन महात्मा ने जान प्रणाम करियो। अरे जी। अन महात्मा जी बाने आशीर्वाद दियो। दियो है। अन कियो भाई राजा, आप म्हारे महल में पधारो। पधारो। जणा भाई अष्टावक्र जी कियो चालो। हाँ। अबे अठूं जा अष्टावक्र ने बठे लेगा तो अष्टावक्र जी रे बे जको शरीर ने देख कर बठे लोग हंसिया। हाँ, हंसे बेडोल देख परा। हाँ, क्योंकि आजकल दुनिया एड़ी है जको हंसी बहुत ज्यादा करे। ज्यादा करे। के देखो, ए महात्मा जी आनी बड़ी इज्जत देर लेर आया। लेर आया है, माथे ऊंचान। जणा अष्टावक्र जी कियो रे राजा जनक, ए सब चमार क्यों इकट्ठा करिया है? हाँ, लाला ने भेळा करिया है। अने चमारां ने भेळा क्यों करिया तू सभा रे मां? हाँ, कोई चोखो लावतो तो कोई देखे जेड़ो देतो। हाँ, ए राजा जनक कियो रे महाराज, ए चमार कोनी, ए सब म्हारे दरबारी है, बड़ा बड़ा है। अरे। अरे कियो ए चमार है, आने चमड़ी री पारख है। ए म्हारी चमड़ी ने देख, शरीर ने देख हंसिया। हाँ, आत्मा मांयली को देखी। ए म्हारो मांयूं कितो मन साफ है, मैं कुण हूँ, कांई हूँ, आने बा पारख है कोई नहीं, रंग रूप री पारख है खाली। हाँ, तो मने ईश्वर रूप दियो है। दियो है। तो इमें हंसी री कांई बात? ये बात है। तो कोई भी आदमी आज भी अपंग हो, अरे। तो बिने नी हंसनो चाहिए। राइट बात है राव जी। अमलदार अभ्यागत बर ब्यावणी नार। नार। इनको दंड ना दीजिए, इनको दंड दे दिया किरतार। किरतार भगवान ही दे दियो, क्यों हंसवाना? कि एक तो अमलदार वे, अरे, एक अभ्यागत वे, अरे। और एक बर ब्यावणी नार वे। हाँ, सालों साल टाबर वे। हाँ, तो बाने कदी दंड नी देवणो। तो दंड दियो, राम जी दे दियो। राम जी दे दियो। ठीक है। अन अगर जको आदमी कोई भगवान रो जो भी रूप देख, लूलो पागलो खोड़ो ने देख कर हंसे अभ्यागत ने, तो या तो बीरो बेटो एड़ो जलमी, वो अपराध है राव जी। या बीरो पोतो जलमी, या भाईराम खुद कठी बचीड़ खाए जको टांगड़ा तोड़ाई ले। तो भगवान रो दियोड़ो रूप माथे कदी नी हंसणो चाहिए। जणा जनक ने कियो, भई, थारा सब चमार है। हाँ रे राव जी। अन जनक कियो, बाबूजी गलती हैगी, माफी मांग करो। अब वे चमार कियो नी, जण बा एकदम बी सभा के मां पूरो सन्नाटो छायो। सन्नाटो छाई गयो है। कियो रे, कोई महात्मा तो कोई मोटो है। मोटो पुरुष है, पुगोड़। आज राज दरबार में आपणे हगळा ने चमार बणाया न इत्तो गुस्सो। कुसो है। है तो कोई पहुंचेड़ो, अबे आपां चुप रेवां तो फायदो है। हाँ, आगे बोलिया में कूं फायदो है? आगे बोलिया में कूं फायदो है? अरे राव जी, अरे। जणा अष्टावक्र कियो, राजन बोल। अरे जी। जणा कियो, महाराज, म्हारो एक सवाल है। हमें। कियो, कांई सवाल है? कियो, गृहस्थी धर्म बड़ो है, सन्यासी धर्म? सन्यासी धर्म। कियो, राजा, इणी जवाब रे वास्ते तू आने भोळा डाळा संत महात्मा ने आने जे कैद में क्यों कैद में पटकियोड़ा पड़िया है? हाँ, कियो भाई, ए तो कीं जाणे कोनी। अन भगवान रो नाव जाणे। जाणे है। अन यूं बतो आने कीं आवे कोनी। आवे कोनी। थे आने सबां ने आज जेल हूँ फ्री कर दो, छोड़ दो। और फिर बाद में जवाब देवां। अन थाने आज हूँ 6 महीना रे बाद रे मांय इरो जवाब मिल जाई। यानी धीरे धीरे ठाकरां, धीरे सब कुछ होय, माली सींचे 100 घड़ा, रुत आयां फल फल होय। तो राजा, थोड़ो धीरज धारो। अरे। अन सब ने छोड़ दो। छोड़ दो। राजा जनक कियो, जे महाराज इरो जवाब नी दियो तो? अरे। कियो के ई शरीर रे साग तू भले घाणी में घाल पिलाई, चाहे फांसी दराई, चाहे तोप रे मूंडे उड़ाई, चाहे हाथी कनूं तोड़ाई। अरे जी। थने कोई दोष कोई नी है। तू मने भले खत्म कर देजे। ओ दोष मने है भाई, छोड़। हाँ, पछे म्हारी हत्या रो पाप तने लागे कोई नी है। अबे आपरे राजा जनक 10,000 ऋषि महात्मा जो भी कैद में हा, अरे जी। बाने छोड़ दिया है। हमें। अन महाराज पूगा जको कियो, भाई मैं महलां में तो रूं कोनी। अरे। मैं तो म्हारे बगीचा में डेरा देऊं। देवां, वाह राव जी वाह। अबे राजा जनक रा बठे बगीचा में डेरा दिराई दिया है। अरे। अन साथे 50 आदमी हथियारबंद महात्मा रे पोरो बिठाई दिया। हाँ, चारूं मेर। चारूं मेर कियो, 25 आदमी दिन रा पोरो देवो। 25 रात रा। 25 रात का। हाँ, बाबूजी कठी जाता नी रहे। हाँ, जे बाबूजी कठी जाता रहे नी। अरे। तो भाई थाने मार दूंला मैं। ठीक है। के डर भूंडो है। डर है भूंडो है। जूत आगे तो भूत ही नावे। नावे है, जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाँ, अबे आपरे पोरो देवे। अरे जी। तो कांई के दिन जाता टेम नी लागे। नी लागे है। अबे 6 महीना बीतण लागा न बा लास्ट रात। अरे। कि भाई सुबह 6 महीना पूरा हो जाए। हो जाए। तो आदमी ने कांई के कोई खुशी वे और कोई बात वे तो आदमी ने कांई के रात रा नींद नी आवे। अरे। बात के अभी कणा दिन उगे न कणा वो काम मैं करूं। करूं, लगन लाग जावे। बा लगन लागी राजा रे बा दिमाग में बाई बाई के 6 महीना इंतजार करियो। हाँ, इंतजार बहुत मोटो है भाई। अन यूं तो भी सवाल रो इंतजार करता करता 3-4 साल वेगी। अरे जी। अबे राजा जनक हैंग रात या नींद नी ली। हमें। अन सुबह जिवी सूर्य री पहली किरण निकली। निकली है। कहनी पो फाटा पगड़ा भया रे जागी जिया जूण, उठो राजा करण रा दो चिड़िया ने चूण। चूण। बा सुबह री प्रभात री टेम। हमें। अन राजा जनक बठूं ले घोड़ो। हाँ। अन बठे गयो बगीचा में महात्मा जी कने। खड़ा, खड़ा, खड़ा पहुंचियो। अबे बगीचा में जान महात्मा जी ने नमस्कार करियो। हमें। अन कियो, लो महात्मा जी। अरे। 6 महीना पूरा हैगा। हाँ। अब मने जवाब दो। देवो। अन आपरी सेवा पाणी में कोई कमी तो नी री? हाँ, बा बताओ माने पहली। जणा महात्मा देख ने कियो, भाई, म्हारी सेवा पाणी में कांई कमी रहे, 50 आदमी लगाई दिया। हाँ, वो चारूं मेर आदमी, आदमी। हाँ, सेवा में तो दो आदमी एक ही घणो ही वे। लाखों दुनिया ऊभी है। तू जो 50 लगाई दिया। अरे। अन भाई, सेवा में तो कमी री कोई नहीं है। तो राजा ने कियो, भाई राजन, जवाब तो देवां, आया हो। हाँ। अन 5-10 मिनट विश्राम करो। आराम करो भाई। अबे राजा जनक विश्राम करने बैठो तो अबे बीने कांई राजा जनक री कांई आंख्यां में नींद आवे। हमें। क्यों रात रो ओजगो। ओजगो, आखी रात नींद ली कोनी। अन की गुरु महाराज री कृपा ही। अरे। अन अष्टावक्र जी देख कर कियो, रे राजन। हमें। अरे आंख्यां रे मांय कांई के नींद आवे। हाँ, थारे घेरा दे नींद। घेरा, घेरा नींद देवे तो आ म्हारी चादर ओढ़ थे सो जाओ। आराम कर लो। देखो नींद पूरी है जाई, पछे मैं थाने आ शिक्षा देई। देऊं। अबे राजन ने री नींद आवती ही। ठीक है। अबे राजा जनक जी भी महात्मा री चादर ओढ़न सुता। हमें। अन गुरु महाराज री कृपा भी है। आहा। अन राजा ने गहरी नींद आई। आई है। तो अबे गहरी नींद आई ना, तो गहरी नींद रे मांय राजा जनक ने सपनो आयो। हमें जी। तो सपना रे मांय कांई के राजा जनक आपरा 50 आदमियां रे सागे बारे जंगल में शिकार खेलने जावे। हमें, वाह राव जी वाह। तो शिकार खेलने जावे तो अबे कांई के शिकार पूरा दिन भर हाथ नी आयो। आयो कोनी। अड़ने दिन रो बदाणियो। हमें। राजा जनक रे बुठे आंधी तूफान अर बारिश आई। ओ हो हो, भारी, बड़ भारी तूफान। अबे बड़ भारी तूफान आयो तो राजा जनक बण आदमी हूं बिछड़ गो। हमें। अबे राजा ने जावणो तो दक्षिण दिशा में, राजा कांई के रात रा अंधेरा में तूफान रे मांय वो रस्तो दिशा भूल गो। भूल गो। अन आपरो पश्चिम दिशा रे मांय घोड़ा खड़ दिया। घोड़ा खड़ दिया है दूसरे रस्ते। अबे ज्यूं नगर री होचे न ज्यूं घोड़ा ने दौड़ाने ज्यूं जंगल में फसतो जावे। फसतो ही जावे, क्यों रस्तो भूल गो। 5-6 घंटा घोड़ो दौड़ायो, रात री 12 बजगी, आ काली पीली रात, तूफानी रात, बारिश आवे। बिजली हब हब करे। राजा थाकगो। हमें जी। अबे सुबह रो राजा भूखो। हमें। हैंग दिन रो थाकोड़ो। थाकोड़ो। अन अड़नू बरसात योड़ी है। हाँ, हाँ, ठंडी आवे लहर। अड़नू इगम पिचम रो बाजे बायरो। हाँ, हाँ। आवे ठंडी लहर, थर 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 धूजे। धूजे है। शरीर रे मांय कांपणी पड़ी तो बा पड़ी। हमें जी। राजा मन में सोच्यो रे आज तो मौत आई। आई है घोड़े चढ़ी। हाँ। के नी हाथे कीना कामड़ा, किणने दीजे दोष, काजी जी री पालड़ी, पछ कांधा लीनी खोस। खोस। अबे राजा जनक कियो रे कठी न कठी विश्राम लो। लेवो हो। तो एक बड़लो मोटो। अखी बड़। अखी बड़ रे नीचे जान घोड़ा ने बांधियो है। हमें जी। अन बी बड़ला रे आपरे हारो दे। अन राजा जनक बैठा। हमें जी। तो बैठा तो अबे बुठे कांई के बा शरीर धूजे न भूख लागोड़ी। लागोड़ी है। तो बी पेड़ रे माथे कांई के एक आलो घालियोड़ो, आला रे मांय दो पक्षी बैठा, चकवो और चकवी। आ चकवी कियो को चकवा जी बात ज्यूं कटे रात। रात। कियो घर बीती केवां के पर बीती? के घर बीती तो रोज ही केवो, आज पर बीती आऊं दो। आऊं दो। अन कियो ए राणी कांई केऊं थने? हाँ, सुणाओ भाई। आज आपणो जको घर गिरस्ती धर्म है जको डूब जाए। ओ, जाए पताल। आपणो घर गिरस्ती धर्म नष्ट है जाए। हो जाए। अरे चकवा जी, घर गिरस्ती धर्म नष्ट है जाए। कीकर, मोटो है सबसे। किकर? कियो ए आपणे दरीखाने नीचे देख, ओ नगर रो राजा है। हमें। ओ मानखा दे आज आपणी शरण में आईगो आपणे घरे अठे। भूखो तिरो है। अबे इने भूखो तिरो है। हमें। अन इने सर्दी लागे। सही है। तो वा चकवी कियो अब इनो कोई इलाज करां भाई की। भाई कीं न कीं करां ताकि इरी जान बचे। बचे। जणा चकवो कियो भाई आपण कने एक ही रो ये जान बचनो इलाज है। हाँ। के कांई के ए आपणे जो बच्चा है नी, अने तो इन मालो काढो बारे। बारे है। ओ मालो आपणो पूरो घर है, जो ओ नेकणो पड़ी नीचो। नीचो। अन अबे थोड़ी बरसात रुक्योड़ी है। हाँ, की हवा कम पड़ी है। अबे मैं जाऊं अठे कठी पहाड़ा रे मांय, जो कोई ऋषि संत महात्मा कोई धूणी तापे। तापे, बठूं लाऊं पतंग। बठूं लेर आऊं कोई लकड़ी जलती। अरे जी। लार इने आगे नेकां जो ओ धूणी धुकाई ले, राजा रो ही कंप मिट जाई। ना भाई, तप करी जणा तप हूं वो कांई के कालजा में ही है जो बाहर निकल जाही। अबे आपरे आ बच्चियां ने, चारां पांचां बच्चियां ने बारे काढ़िया। अच्छा। अन आ चकवी तो ठूंचो वो मालो नीचो नेके। हमें जी। और वो चकवो बठूं उड़ान भरी है। भरी है, लाऊं ने लकड़ी जलती। अबे बठूं उड़ान भर अन पहाड़ा में कोई ऋषि महात्मा तपस्या करता। ओ धूणो धुकल। बठूं एक लकड़ी जलती लेर आयो। हमें जी। लेर आ अन बी राजा रे आगे नेकी। नेकी है। अबे राजा बी लकड़ी हूं वो आपरो तप करे। हमें जी। अन बी बड़ला री कोई सुकोड़ी टहनियां ही। बे पाड़ पाड़ पारी सूं भींजोड़ी तो बी तप रे कने रखी जण में सूख सूख न बे जलावे। जलावे है, राजा तप करे। अबे राजा तो करे तपस्या। हमें जी। अन बा चकवो कियो ये हाल आपणो घर गिरस्ती धर्म है जको निभियो कोनी। आज पूरो नी हो, आज तपणो कांई है, पूरो रोटी खिलाओ। हाँ, कियो हाल भूखो है। भूखो है। तो कियो भूखो तो है, पण अब आपणे कने तो कीं रोटी है कोनी। साधन कांई है भाई? चकवो कियो ए चकवी, मैं है जको आंख्यां मीच। अरे जी। अन ये अग्निदेव में प्रवेश कर जाऊं। वाह भाई वाह राव जी। जको राजा है जको भक्षण कर लेही। बा चकवी कियो पछे मैं लारे जीव ने कांई भला करूं? मैं ही भला कोनी, मैं ही थाने सागी चाल। मैं ही थाने सागी चाल। ठीक है। अबे चकवो और चकवी दोनों ही आंख्यां मीच। हमें जी। अन बी अग्नि रे मांय प्रवेश करियो। हमें। अग्नि रे मांय प्रवेश करियो, अन राजा बाने सेक सेकान आपरो भक्षण कर। अरे जी। तो राजा भक्षण करियो ने बे बच्चियां मन में होचिया रे अपणा माँ बाप तो ई परदेसी वास्ते जान दे दी। दे दी है। पण हाल ओ धापो कोनी। हाँ, आधो भूखो है। आधो भूखो है। ए चारों ही बच्चियां पूगा जको आंख्यां मीच। हमें जी। अन ए आपरा प्रवेश अग्नि में कर लिया है। अबे राजा जनक बाने भक्षण करिया। हमें जी। आ एक सपना री माया है। माया। वो सपना रे मांय ए चीजां देखे। देखे। देखे, वो सपनो देख्यो। ठीक। अब क्यों वो ऋषि संत महात्मा इनो सपनो बतावे। बतावे, भगवान री कृपा बणी है। अबे आपरे वो भक्षण करन आपरे बोड़े पाणी तो चारूं मेर हुई। हमें। क्योंकि बरसात तुरंत री योड़ी। योड़ी ही। अबे आपरे कठी खबोचे रो मायूं पाणी पियो। हाँ, जीमियोड़ो। अन जीमियोड़ो, हैंग दिन रो थाकोड़ो। थाकोड़ो। इने तो आपरे नींद आई। गी है, खूंटी कान हुई गो। अबे आपरे सुबह दिन उगो। हमें। अन आपरो ले घोड़ों बठूं रवाना यो। यो है बड़गड़ा, बड़गड़ा। तो राजा जनक कई के सुबह 9-10 बजे जिते कोई दूसरा राज्य री सीमा में पहुंच गो। पहुंचियो है। तो बूटे पहुंच्यो तो बूटे आगे जान देखे तो नगर पूरो सजियोड़ो है। हमें। जगह जगह आपरे दिया लाइटां लागोड़ी है। ओहो, रोशनी रोशनी जगह। रोशनी रोशनी जगह, फूलां हुलां चारूं मेर मांडा कुरियोड़ो, पूरो नगर में बाजार लागोड़ो, मेळो लागोड़ो। अच्छी रोशनी लागोड़ी। देश जगह जगह रा राजा महाराजा आयोड़ा। हमें जी। अन राजा पूछ्यो रे भाई अठे काई है? हमें। के थोड़ा आगे जाओ, थाने ठा पड़ जाई, पूछ्यो मैं, जाओ आगे। अबे आगे जान राजा जनक देखे तो बी नगर री राजा री लड़की राजकुमारी। अच्छा। एड़ी तो इंद्र री अप्सरा ही नी। हमें जी। जित्ती खूबसूरत। सूरत। अन तख्त रे माथे बैठी, आसन रे माथे। हमें। अन पूछ्यो, भैया राजकुमारी इत्ती सजोड़ी धजोड़ी बैठी, के थोड़ा भळे आगे जाओ ठा पड़ जाही। बी लड़की ने देख आगे गया तो आगे कई के मोटा मोटा कड़ाव। ठीक है। बी कड़ाव रे मांय तेल घालियोड़ो अन तेल रे मांयूं बैठी हूँ आग निकले ज्यूं झाळा निकले। झाळा निकले है। एकदम कळ कळ करतो गरम तेल। आहा। जे मांय आंगळी घाल दिया तो पाछी आवे कोई नहीं है, जा बुलबुलो। हाँ, इत्तो गरम तेल। योड़ो। राजा मन में विचार करियो रे भाई, ओ के है? ओ अड़ंगो के है? क्यों भाई, ओ यूं है कि जको ई तेल के मां सिनान करी। हाँ। बिने बा राजा री कंवरी परणा। परणी जी। अबे राजा मन में सोचियो कि नी तो रेवे बांस, नी बाजे बांसुरी। बांसुरी। ईके मां तो जे आपां हाथ घालियो तो हाथ पाछो आवे नी, आंगळी घाली तो आंगळी पाछी आवे। आवे कोनी। अन इमें मर जावां तो पछे पनीजी। हाँ, पनीजी की ना। अबे राजा मन में विचार करे। अरे जी। अन बी लड़की कने जावे, बीरी खूबसूरती देखे। हमें। अन राजा रो पाछो मन हाले। के हमें जीवणा जिती हीवणा है। के भाई जे पनीजा तो इन्ने पनीजा। मरां तो मरां। मरां तो मरां, अबके तेल में जान छिमकी मार लेवां। हाँ, आंखें मीच। तो अब बी तेल कने जावे ने बीरी बा गर्मी देखे। अरे। आदमी गर्मी रो मौसम आवे जणा तो के काई है, हियाळा रे मांय सुबह सुबह नावणो, हूँ नहायला कटे ही पड़े। हो। अन बी टाइम हियाळा के मां देखे जणा के सुबह सुबह मुंडो ही को धुपे, दोरो। धुपे, दोरो धुपे भाई, सी लागे भाई। सी लागे। अबे राजा बुठने दो चार चक्कर ठोके न पाछो जावे कटे बगीचा में। ठीक है। घोड़ो लेर। अबे वो फिरे चारूं मेर। अबे बगीचा के मां जावे न 5 मिनट when बुठूं घोड़ो लेर पाछो आवे के अब के मातो कर ले। हाँ, कड़ाव में पड़ां मां। कड़ाव में पड़ जावां ने स्नान कर लेवां। अरे। बी लड़की कने देखे जणा तो कड़ाव में पड़नो विचार करे, कड़ाव कने देखे जणा बा मौत आवे। अरे जी। अन राजा यां कर दो चार चक्करा ठोक्या न महाराज पूछ्यो, रे राजा, यो काई? हाँ, दियावल को काई फिरे है यूं। ऐ कोई बायड़ो होगो, कोई भांग खाई ली, कोई नशो कर लियो। हाँ, कणा को थोई तो फिरे। अन कोई पगां में भंवरी लागोड़ी है। हाँ। अन 3 बरो टोडियो कूदे ज्यूं किकर कूदे। हाँ, तो बैठ जा बोल बोलो। हाँ, कणे आवे, कणे जावे, बात काई है? हाँ, ऐसी की बता भाई। के बाबूजी, बात तो एक एड़ी है, थे कोई इंछा म्हारी पूर्ति करो जणा तो कह दूं। हाँ, कई सार पड़े। अबे कह दे, कह दे हाथे हालो। ठीक है। वो मन में होचो कि जे महाराज ने अठे केवां, जे महाराज नटगा तो। हाँ। हैं, जे अठी नटगा तो पछे ले जावां किने हाथे। ले जावां किने। बटे ही क्या हाल। हाँ, अबे महाराज ने ले जा और बा राजा री लड़की दिखाई। अरे। महाराज कियो रे राजा, आ तो बहुत ही खूबसूरत है बेटी रा बाप, थारे महल में उपजेड़ी है। हमें जी। आ तो त्रिभुवन में ही एड़ी सुंदरी है कोनी। हाँ, नहीं देखी संसार में। हाँ, नहीं तो मैं देखी, नहीं कोई देखे। देख सका। आ तो इतनी खूबसूरत है, इने पसंद करने वास्ते मने बुलायो। हाँ, मने कांई देखावे राजा। हाँ, इणूं ब्याव करनो जणे कर ले। के बाबजी ब्याव तो करनो है, पण थे चाहो तो वे। हाँ, नी तो कोई आपरी कृपा बिना वे कोनी। आपरी कृपा बिना वे कोनी। अन महाराज कियो रे भाई, मैं राजी न म्हारो राम राजी। अरे। म्हारा तो हातों ही ऊंदरा राजी, मने कांई तकलीफ है भाई। सही है, थूं परणीजे। तो मैं तो राजी हूँ, म्हारे दिखणूं तो छूट है। हमें। बावजी ने पकड़ लेगा कड़ाव रे कने। बावजी में पड़नो है। कियो बावजी, ईरे में पड़नो है। हाँ, देख लो अबे, बोलो, कहो की। तो कियो रे राजन, ई में तो पड़े तो आदमी रो हाडको ही लारे रहे कोनी। हाँ, तो बावजी, आ ई बात मैं कियो बावजी, आ ई गिरे म्हाणे अड़ी है। हमें। तो अबे राजा, तो मने यां अठे क्यां लायो? हमें जी। कियो बावजी, ईरे में हिनान कर लो थे न ब्याव करूं मैं। वाह भाई वाह, वाह भाई राजा वाह। अरे रे बावजी रो बाको फाटो, बकूंद रे घी तेल रे भाव, राजन। मैं तो मर जाऊं बेटी रा बाप। कियो बावजी, म्हारी इंछा पूरी करो, जणा तो आ टेम है। आ है। तो कियो भाई मैं नाय तो लेऊं, पछे थने नी परणाई तो। तो भाई, आ गारंटी कुण ले? गारंटी कुण ले? के तो के पहला बेटी रे बाप ने पूछां। बुलाओ उन्हें। अबे बी लड़की रे बाप ने पूछ्यो, जणा बो कियो भाई म्हारा बाबली तो कोई हिनान करो। हाँ, परणावणी मने तो। मने तो इने परणावणी कई दिन हैगा है। हाँ, स्वयंवर रचायोड़ा ने। स्वयंवर रचाए ने खर्चो लागे। भारी। अन गांव रे मांय थूं थूं मैं मैं हैगी कि अब कुण इने परणीजी। हाँ, बळता बळता कड़ाव में कुण पड़े मां। हाँ, ना तो बाई घरे रेवे तो ही लागे है। लागे है। अन ए बाईजी हार दोरे ही जाई। जाई। तो थे बावजी नाय लो। अन ई राजा ने म्हां परणाय देवां। परणाय देवां, कोई में दो राय कोनी। तो बो महात्मा कियो, राजा ने कियो, भाई राजा कर नाय लूं। अरे बावजी थे मांय पड़ जाओ, थाणे लारे भंडारो कर देऊं, थाणे लारे नगर जिमाय देऊं, थाणी मूर्ति स्थापित करूं। मैं तो निवद देऊं संसार। अन बावजी थाणे लारे देखो मैं कई बाजा करूं। भंडारा करां थाणे लारे। हाँ, भंडारा करां। हर साल थाणी आवां थाणी आई नी बाजी बा। बरसी मनावां। बरसी मनावां, अन बावजी थां मेळो भरावां। पड़ो जकी बात करो मां। पड़ो जकी बात करो मां। तो बावजी सिद्ध पुरुष हा। अन बात एक सपना री माया है। माया ही सपनो। महाराज तो आपरे मांय बड़न हरि ओम, हरि ओम, हरि ओम आपरे नाय लिया है, पुगड़। अन महाराज बारे आयगा। हमें। बारे आ, अन बी राजा ने, राजा रे बी लड़की रे साथे, राजकुमारी साथे ब्याव कराई दियो है। अड़नूं ब्याव करायो। अन अड़नूं राजा री बठे नींद जागी बगीचा में। है, चादर फेंकी आगी। चादर फेंक आगी न भाई बैठो हियो। हमें जी। अन कियो महात्मा जी जवाब देवो। मने जवाब चाहिए, जवाब दियो कोई नहीं है। अन अष्टावक्र जी डग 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 हंसिया। ए राजा। ए राजा इतो भोळो है कि इतो भोळो कठे रियो? हाँ, जवाब मिलियो कोनी अजे। अन बेटी रे बाप, अजे तने जवाब नी मिलियो। कियो बावजी कठे दियो तो कोनी जवाब। कियो दे दियो भाई। अरे देवे कांई, तने आंख्यां देखी बताई दी। सारी बातां। सारी बातां आंख्यां देखा बताई। जी हाँ। जणा कियो बावजी आंख्यां देखी कांई बताई? कियो राजन, घर गिरस्ती धर्म तो वो जको चकवो और चकवी पालियो जको है। हमें जी। जको आपरो सब कुछ लुटा, जान दाव माथे लगा। पूरो परिवार। अन शरणे आयोड़ा री वो जान बचाई। बचाई। तो आपां आज कहां नी भाई घरे आयो न मां जायो। मां जायो, हाथ उतर। चाहे दुश्मन भी घरे आ जावे नी, तो भी बिने रोटी खाड़नी, पाणी पावणो, हाँ, बिने इज्जत देणी, क्योंकि वो अपणे घरे आए। हाँ, आसा जां वासा, सुरता जां मकां। हाँ, जको अपणे घर गिरस्ती धर्म तो वो है। हमें जी। और सन्यासी धर्म है कि मन री इच्छा मारणी। ठीक है राज। के जे बावजी बी राजकुमारी ने परणीजता तो कठे तकलीफ ही? कोई तकलीफ कोनी भाई। भाई, एक तो आपरी इच्छा मारी। मारी। पूरी इच्छा मारी, दूसरी जान जोखिम में डाली थारे वास्ते। हमें जी। भाई, ताकि थारी इच्छा पूर्ति वे। होवे राजा री। तो वो है सन्यासी धर्म। हाँ। सन्यासी धर्म मतलब त्याग। त्याग, त्याग करे वो सन्यासी धर्म है। त्याग मतलब घर बार परिवार सब कुछ, आखिर में आपरो शरीर। शरीर। के ऋषि दधीचि जी कनूं हड्डियां मांगने आया, अब हड्डियां देवणी जणा तो जान ही जाणी पड़े। जावे। तो भी ऋषि दधीचि मना नी करी। हमें। अन आपरो हड्डियां रो दान दियो, शरीर रो त्याग कर दियो। तो संत महात्मा बणनो वे, सन्यासी धर्म पालन करनो वे, तो थारी इच्छा मारनी पड़ी। पड़ी। अन सब कुछ त्यागणो पड़ी। पड़ी। और घर गिरस्ती धर्म है तो वो चकवा चकवी वाला दाईं है। हाँ। तो धर्म कोई छोटो मोटो नी है। नी है। धर्म दोई बराबर है। है। भाई पालना वालो मोटो है। मोटो ही आखर है। भाई जको धर्म पाले है, जको आपरो बड़ो है। बड़ो है। अबे राजा जनक विचार करियो कि आपां घर गिरस्ती धर्म हीज पाल लो। पालो भाई, वो बड़ो है। तो राजा जनक आपरी सुबह शाम भगवान ने आठ ही पोर भगवान ने जबान माथूं नीचो उतर उतारे कोनी। तो अड़नूं कांई के समा जोग रे मांय एक गुरु चेला हा। हमें। तो चेलो कियो गुरुदेव ने, कियो गुरुदेव थाणे हाथे रेवता ने मने आज 15 बरस हैगा। हुआ है। पण हाल मारो भगवान में मन नी लागे। लागे कोनी गुरुजी। माळा फेरूं तो ही कीं न कीं, कीं न कीं विचार आतो रे। मन में आवतो ही रेवे। हाँ। के नी माळा तो मन की भली और काठ का भारा। भारा। माळा में गुण वे तो क्यों बेचे मणिहारा। मणिहारा फिर फिर। के हाल मारा मन रा जको मणिया है, अबे हाल फिरिया कोनी। फिरिया कोनी बाबूजी, अधूरा है। अधूरा है। जणा महाराज कियो, महाराज ने वो चेलो कहे, मने कोई एड़ो ज्ञान दो, एड़ी शिक्षा दो। हाँ, बुद्धि दो। जको ए मारा मन रा मिणिया फिरे। फिरे, ऑटोमेटिक। गुरुदेव देख न कियो, चेला। हमें। ईरो जवाब थारा मन रा 15 साल ही मारूं तो मिणिया फिरिया कोनी। हमें। तो थे अठूं जाओ जनकपुरी राजा जनक रे देश। अरे राव जी, अरे। राजा जनक एक योगी पुरुष है। है। मतलब योग साधना में लीन है। हमें। जको राजा जनक थारे मन रा है मिणिया फेर देही। बीरूं फिरगा तो फिरगा, नीतर ई धरती माथे कोई फिरे कोई नी है। अबे ओ गुरु महाराज री बात सुण। हमें। अर वो चेलो बठूं रवाना हुयो। होयो है। अबे आपरे 4-5 दिनों बठे पहुंचियो। पूगो है। तो पहुंच्यो तो आगे जान जीवी राजा जनक रे दरबार में मांय गियो। हमें। तो आगे जान देखे तो रासलीला चल री है, बड़ी बड़ी देश विदेश री नृत्यांगना आयोड़ी है। ओ हो हो, नाचण आली। ए इंद्री अप्सरा ईर की खूबसूरत सज धजियोड़ी। ओहो, राम जी। एन अड़नूं आपरे महफिल चले है। हमें जी। एन अड़नूं सोमरस चले है। हमें। प्याला भर भर न पीवे है। ये है राम। एन अड़ने 33 सारणा, 32 भोजन, सब मिठाइयां चल री है। मन मन रे काई खाऊं। मन मन रे काई खाऊं। एन अड़ने अंतर रा छिड़काव चलियोड़ा है। एन फूलां री बारिश होयोड़ी है। हमें जी। एन राजा जनक सिंहासन माथे बैठो है। अर बा एक आनंद री घड़ियां चले। ओहो, लाख लाख री बातां चाले। ओ महात्मा, ओ चेलो मन में होचियो रे, आपां तो कोई गलत जगह आयगा। हमें जी। ओ तो राजा योगी कण, ओ तो भोगी है। हमें जी। जको तो आराम हूँ संसारिक सुख रो भोग करियो। भोग कर रियो है। अच्छा खासा देखो नाच गाना प्रोग्राम चल रिया है। हमें। और बीने मन रे मांय बा एक गलत भावना आयगी। आयगी है। तो मन है जको कांई के ईरो कोई भरोसो कोनी। कोनी भाई। के मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर। चोर। मन रे मते नी चालणो, पलक पलक मन और। मन और। मन कहे मैं मैंगल चढ़ूं रे तुंगल पैरूं कान, साई हाथ कतनी वो राखे है अनुमान। अनुमान। मन कहे मैं मार लूं राखणे वालो राम, 100 भाला रे बीच में ओ आय उबारी घनश्याम। घनश्याम। तो मन है, ओ मन कांई कीं री बस में कोनी। कोनी। तो बाणे चेला रे मन रे मांय बा एक कटलता आयगी। हमें जी। एन आवणी वाजिब है, क्योंकि उठे तो रासलीला चलती। हाँ, तरह तरह री भाई। एन ऐसो आराम चलतो हो। हमें। जण कियो भई राजा जनक तो ऐस आराम कर रिया है। ठीक है राव जी। तो राजा जनक बी टाइम बा मन री बात पहचानगा। पहचानी है। एन खड़ा है ना आपरे महात्मा जी ने आव आदर दियो है। हमें। एन कियो आओ महाराज, आओ महाराज। हमें जी। अबे महाराज आयगा भाई, महाराज ने सिंहासन दियो। दियो है। महाराज रा चरण धोया। धोया। एन महाराज ने आव आदर दियो। दियो है। देन महाराज ने कियो, महाराज जाओ, खाणो तैयार है। रसोई करो, रसोई कर लो, भोजन कर लो। तो अबे जीवी महाराज भोजन करने गया बुठे, तो बुठे जीव महाराज जठे महाराज रे आसण लगायोड़ो। एन आगे बाजोट लगाई दियो। हमें जी। एन एक काचा हूत ऊं महाराज रे माथे बीसळ सार री तलवार लटका दी। ठीक है। खाली एक ही धागा माथे। ठीक। अबे महाराज रे थाल पुरसियो न बा महाराज ऊपर बी तलवार में नजर गी, ऊंची दृष्टि। ओहो हो हो हो, बाको फाटो। एन महाराज रे बा कंपकंपी छूटी। छूटी है। एन मन में सोचियो रे आ कणा ओ तागो टूटे। कणा पड़े माथे। एन कणा माथे पड़ी। अपणा तो मोरिया बोलाई। देही, ओ खाणो महंगो पड़ी। खाणो महंगो पड़ी ना आपां गलत जगह आयगा। आयगा, हाँ। एन बेठी मौत आयगी। घोड़े चढ़ी आई है। मौत आई जके में कोई पार कोई नी है, दो राय नी है। अबे महाराज तो आप रे बाने पूरा ने यूं जको भी मिठाइयां न चरखा न मीठा नी, जके ने राबड़ी करे नी, ज्यूं चूरे नी होगरो राबड़ी के मां। हेंगल मेंगल करियो भाई। हेंगल मेंगल कर हाथ बेलियो। हमें जी। एने तो आप रे मोटा मोटा दो ही हाथों कवा लिया। लेणा हरू करिया डर तो। कोई जणे ऊंडिया बेरा में जाने ज्यूं बाको फाड़ लियो। अब जा भाई। एन है जी गिट्टे आपरो दांत लगावे न कोई डांट। दांत ही लगावे, दड़ीन दड़ीन जा बेरा। दड़ीन दड़ीन बेरा में कोळिया लिया। लिया है। बे कने ऊबा कियो, बावजी और की लेवो? बावजी कियो की को लां नी। हाँ तो हैंग जीम लिया। हैंग जीम लिया। महाराज मन में होच्यो कईं भोगना में लेवां। बाप रो तलवार ऊपर टंकी है। तलवार ऊपर टंकी, जे ओ तागो टूट गयो तो अपणा मोरिया बोल जाए। बोल दी, दो माता है। दो माता वे। महाराज तो फटाफट चलू करियो, हाथ बराबर धोया नी धोया, पूंछ अंगोछो आप आएगा खंखारो कर बार। ए राजा जनक कियो, महाराज रसोई कर ली? कियो हाँ राजा कर ली। ओ, धाप धुट या। धापन धुट या। महाराज कियो बे होळे निकळा जकी बात करां। हाँ, और उनकी इनके फंदा पा जाण। ओ तो योगी कोनी, ओ तो महामूर्ख है। मूर्ख है, वो तो। आज तो मोरिया बोल जाता कोई भगवान माळा फेरोड़ी, हाचा झूठी फेरी जको काम आई। बा आडी आई है। बा आडी आई, नितर आपां तो मर जाता हा। एन कियो राजन आज्ञा हो तो मैं मारो जाऊं। मारो ठिकाणे जाऊं। राजा कियो बावजी यूं कईं जाओ? बैठा हो। हाल मारे महल तो फिरो। फिरो, देखो बावजी। देखो, पछे जा आप जब हाल, एक बार महल फिरियो, घूमियो। इच्छा तो पूर्ण करो बावजी। अबे महाराज जिमी महल रे में जावण लागा न राजा रा बे इशारो करियो तो एक तेल रो मोटो कटोरो भरियोड़ो किनारा हाणी। हमें जी। वो महाराज रे हाथ रे मांय लार दे दियो। ठीक है। लार दो आदमी नागी तलवार आळा लगाई दिया। और आधार। एन कियो भई महाराज महल में फिरे घूमे देखे, पण एक बात रो ध्यान राखजो, ई तेल रे कटोरे हूँ जठे एक तेल रो बूंद ही गिरे, अरे। बठे महाराज री घांटी काट देजो। ठीक। बिलारू घांटी उड़ाई देजो, मने पूछणो ही काम कोनी। हाँ, भाई, ऑर्डर दियो ऑटोमेटिक। ओ तो डायरेक्ट ओपन ऑर्डर दे दियो। ठीक है। महाराज मन में होचियो रे मौत आयगी। घोड़े चढ़ी आई है भाई। अबे वो तेल रो थोड़ो के जे डिग्यो तो बूंद कयो तो धोबू भरियो गिर जाए। ढूली हो तो। ओ तो ढूली। ए जको आने सीधो ऑर्डर दे दियो, पाछे पूछ नी आवे कोनी। हाँ, ये तो भाई राजा ने ऑर्डर लेवण रो काम है कोनी। है कोनी भाई, हाथ माफी मांगा, हाथा जोड़ी करा, बोई काम राख्यो कोनी है तो। भाई राजा ठोकर आएगी ढुलगो। हाँ, कि भाई सफाई दूं दे कोनी है तो। हाँ, ये तो डायरेक्ट कहे कि बाबूजी री घांटी काट देजो। अबीड़ बोलो। अरे थारा भला वे केड़ा कावळ फसिया। हमें जी। ई बिचे आपां तो सुबह शाम माळा फेरता जकी चोखी आपां ने ज्ञान भायो। वो तो बढ़िया रहतो। अबे आप रे बे बठूं महाराज रवाना वे तो अधर अधर भी तेल रे माई देखे। हाँ भाई। भले महाराज तो कणनी बाको फाड़ियो कोनी, कणनी देख्यो कोई नी है। एन भी पूरा महल में फिरिया नी फिरिया, आधा में बीने कियो रे बेटी रे बाप पाछा हालो। हाँ, लेकर नी पाछा बाबूड़ा। हाँ, ज्यूं वो बीन जाता रे माई फिरे नी, ज्यूं अधर अधर पगलिया कर। हाँ। एन बावजी पाछा आया। हमें जी बावजी डर लागे। एन बावजी के अबे वो तेल रो कटोरो बाने झिला। हमें। एन कियो राजा साहब आपरा दर्शन हैगा। एन हुक्म है तो अब जावां। अबे तो छूट दो। जणा कियो रे बावजी यूं कईं जाओ, हाल तो सेवा बाकी है। अरे बावजी बाकी है। कियो रे महाराज घणी सेवा। तो बावजी आ तो बताओ कि खाणो केड़ो स्वाद हो? हाँ, मैं जी। महाराज मन में होच्यो कईं बाप रो माथो स्वाद हो। हेड़ियो बेड़ियो करियो। कियो राजा साहब, मैं तो की स्वाद लागो कोई नी है। एन मैं तो मीठो, चरको, नमकीन, परपरो, फरफरो सब मिक्स कर लियो। कर लियो। अरे बावजी, इतनी मिठाइयाँ बनी ही। एन इतना मारे रसोई कारीगर है। कारीगर आया है दुनिया भर का। दुनिया भर का बढ़िया खाणो बनायो, 33 सारना, 32 भोजन। आपको हवाद कोनी आयो। एन आपके हवाद आयो कोनी, तो केड़ो टेस्ट हो? की तो बताओ बाप। के मीठा चरका बावजी मैं तो भेळा कर लिया। ठीक है। अरे महाराज भेळा पछे क्यों करिया? हमें। कियो भेळा यूं करिया के बा थे तलवार मारे ऊपर एक काचा हूतरी लटक्योड़ी। अब आप नरवा पड़ जा माथे तो। बा बीरी नजर मारी भी तलवार में जी, मैं तो नीचे ही देख्यो कोनी आइटम है काई। है काई है। एन काई आया भाई मने ठा है कोई नी है। देखो मैं तो बाने पूरा मिक्स कर मारा चबाई लिया। देख, देख। देख, देख। तो बावजी आ बताओ कि थे महल रे माय फिरिया। हमें। तो महल रे माय थाने किकर काई पसंद आयो? आयो है। भाई केड़ा जाली है, केड़ा झरोखा है, केड़ा भाई किकर है? हाँ, केड़ो काई गढ़ महल हो मारो। कियो बावजी, कियो गढ़ महल में भले ऊंची नजरी मैं तो करी। करी कोनी डरतो। अरे बावजी, इतो बढ़िया महल, हाँ। नौ खंडो बनायोड़ो। जणा कियो के देखूं काई, थे लारे दो नागी तलवारां दे दी। पहरादार। भाई म्यान मूं काढणो ही टाइम बळे लगाणो नी। लगाणो नी, ऑर्डर दियोड़ो फुल। ऑर्डर दियोड़ो फुल। हमें। के एक तेल री कठी टिपको पड़ जाए, बठे घांटी काट देजो। काट दे बाप रो मरा दोरा। जणा म्हाने तो बा मौत दिमाग रे मांय तो मौत घूमे। मौत घूमे। के जे टिपको पड़ियो नी बेठी मौत आ जाए नी घांटी काट दे। हाँ, गढ़ दिखे किन्ने? पाछा गुरुजी कने मिलणे चले रहा कोनी। रहा कोनी। अब गढ़ याद आवे किन्ने? किन्ने है? म्हारे तो लागी जीव री। जीव री। म्हारे तो कांई के बा जीव री लागी के हे भगवान, अबे मरिया, अबे मरिया, पल पल रे हेड़े मौत। हाँ, मौत है। जको मैं तो एक सेकंड ही मौत ने भूलियो कोनी। हमें जी। जणा राजा जनक देख कर कियो, महाराज, ओ ई ज्ञान है। हमें। के थे जी टेम म्हारी राज्यसभा रे मांय प्रवेश करियो, बी टेम अठे रंगारंग कार्यक्रम चालतो। हमें जी। नृत्य गणा नृत्य करती ही। हमें। अन दरबारी सब सोमपान रो पीवता हा। खान पान करता। अन चोखी चोखी मिठाई री सुगंध आवती, अन अंतरा चालता हा। हमें। पण थाने जकी नजर बी तेल में मौत याद ही नी। हमें। ज्यूं बा म्हारे माथे एक भगवान री एक तलवार लटक्योड़ी। लटक्योड़ी है। और वो काल है जको हर आदमी रे पीठ रे लारे खड़ो है। खड़ो है। तो मने बा पल पल एक मौत याद ही। हमें जी। तो म्हारो एक शरीर अठे है। ठीक है। तो ज्यूं थाने खाणा रो स्वाद नी आयो, ज्यूं तेल में थानी दृष्टि नजर ही, तो म्हारी आ सुरता है जको डायरेक्ट भगवान ऊं कनेक्शन म्हारो जुड़ियोड़ो है। बठूं जुड़ियो है। सीधो ईश्वर ऊं म्हारो कनेक्शन जुड़ियोड़ो है। हाँ। अठे कांई चल रियो है, कांई नी चल रियो, बिणूं मने कीं लेणो देणो कोई नी है। तो भाई, ओ तो मने घर गिरस्ती धर्म पालनो पड़े, तो भाई, ओ भी चीज मने करनी जरूरी है। जरूरी है। भाई, जकी अपणे गांव में आज कोई सभा वे ही, जे बी सभा रे मांय चाय पाणी बीड़ी सिगरेट नी वे तो कुण बाप आई बठे? आवे कोनी भाई, कुछ तो करनो भाई, पड़े। कीं न कीं तो खर्चो वे, जकां री खर्चा वे, बांणी चर्चा वे। चर्चा वे है। बिना खर्चा मिनख आवे कोई नी है। तो मने आ सभा चलाणी है, तो ई सभा रे मांय रगारग कार्यक्रम ही करनो पड़ी, अने खाणो ही खावणो पड़ी, अठे हंसी मजाक ही करनी पड़ी। हाँ, घर गिरस्ती धर्म चलाणो पड़ी राजा तो साहब। घर गिरस्ती धर्म मैं पाळूं तो घर गिरस्ती धर्म रो फर्ज पालन करनो पड़ी, कर्तव्य। तो हर आदमी जको जी जाति धर्म में जन्म लियो नी, अरे। तो बिने आपरो कर्म करनो जरूरी है। जरूरी है। भगवान कहे भाई कोई थाने घर बार छोड़नो कोई राम जी नी मिले। हमें जी। थाने जको घर में जन्म ले लियो, जी जाति में जन्म ले लियो आप, तो बी जाति में जको आपरो फर्ज है, हमें। जको कर्ज है, फर्ज है, माँ बाप रे प्रति कांई फर्ज बणे, बहन बेटी रे प्रति, समाज रे प्रति, कोई आदमी रो भलो करनो। वाह राव जी वाह। सपना में भी कोई आदमी रो बुरो नी करनो। बुरो नी करनो, भलो ही करनो भाई। कोई आदमी भलो काम करे अन आपां बीरी बुराई करां, तो आप बी आदमी री बुराई नी कर रिया हो, बीरी भलाई री बुराई कर रिया हो। बीरी जको भला काम करियोड़ा है नी, बीरी बुराई करो। हाँ जी। तो बीरी बुराई करो तो बा आपरी बुराई हुई। आपणी खुद री है कि भाई। भगवान कांई सोचे कि वो आदमी भलो है और वो आज भलाई री बुराई करे। कर रियो है। तो आपणो बुरो भी। आपणो बुरो बिगाड़े। अन आ मौत है जको हर आदमी रे ऊपर भी लटके और लारे भी खड़ी है। खड़ी है। तो आज आपां देखां कई आदमी आपां सुबह आपां दिन में हताई करां, रात री 10 बजे अन सुबह समाचार है कि राते बो तो जातो रियो। हाँ, कोई पतो ही को लागे। अरे बेटी रा बाप, वो राते तो जीवतो, म्हारूं 10 बजे तक तो हताई करतो। मैं हताई करता। हताई करता, यूं क्यों करियो? हाँ, यूं क्यों करे? तो यो यूं है कि हर आदमी रे पीठ रे पीछे एक मौत खड़ी है। खड़ी है, बा तलवार लटक्योड़ी है, वो धागो टूटो या वो तेल रो टिपको पड़ियो नीचो, हाँ। अन आदमी मरियो। मरियो। तो आदमी ने हो सके जद तक नर सेवा ही करनी, नर सेवा नारायण सेवा। सेवा है। तो आ बात अठी अबे विराम देवां हाँ।